गैस के समस्या अभी खत्म ना भइल, मन में टेंशन बढ़ता, उ तो अभी खत्मे ना भइल। फिर मोदी जी लॉकडाउन के सुना देलन। तब की बार तो कतने लोग के लॉकडाउन लगा के बर्बाद कैलन, घर से दुआर तक ले उजाड़ देलन, कर्जा से गुलाम तक ले बढ़ा के गरीब आदमी के सता देलन। लेकिन अब लागता कि फिर लॉकडाउन लगा के अब की हाली पूरा गरीब के बिना भूखे सुता के मुहा दिहत। जल्दी ये मोदी के हटावलो, प्रधानमंत्री से जल्दी पद हटावलो भाई, नहीं तो देश हमन के बर्बाद होके जा रहल बा। आ एक न एक दिन देश अपन गुलाम होई जरूर। ये अगर प्रधानमंत्री रहिहन तो ऐसा ही देश गुलाम कर दिहन। जनता बुर्बक बढ़लो तो हम लोग के सोच समझ के जितावलो, जात पात छोड़लो। 2 बार लॉकडाउन लागे वाला बा, एक बार खत्म भइल, फिर एक खाली लागत है। प्रभु समझदार होखबलो भाई, गरीब खातिर वीडियो एक बार शेयर मार देवलो।